पूरा भिखारी का के अरे प्यारी देश तनी प्यारी देश तनी देखे जाते अब में देर न लागी पहले मुन्ना बाबा हमने क्या बेटी बेचात रहे और नहीं में बेटी बेचात रहे आ बेटी बेचवा के नाटक खेल के हमारा भिखारी ठाकुर जी बेटी बेचल प्रथा रोकवा देले हमने में ताकत बा ये नाटक खेल के चाहे लोग के गा के सुना के उ प्रथा के बंद कर दी जा लेकिन एगो असलियत भइले त भिखारी ठाकुर जी भइले जे बेटी बेचवा नाटक खेल के बेटी बेचल प्रथा रोकवा देले प्यारी देश अब तो जात में देर न लागी अब तो जात में देर न लागी जोश भरा पिया गईले काला काटवा पिया गईले काला काटवा रे सोजनी रे सोजनी रे सोजनी रे सोजनी उहे के एगो पद रहे कि गवना करा के हमके आर घरे बैठाई के अपने पुरुबावा परैले रे कि कैसन पिया हवे तोरा सावर ना हवे गोरा कि कैसन पिया हवे तोरा सावर ना हवे गोरा हमके विदेशवा पेठवले रे तब कले आदरणीय विधायक जी भाई पिंटू भैया डुमराव से सतखाना रोड तहे दिल से सम्मान स्वागत बंदन अभिनंदन कमलवास भैया मुखिया जी की तरफ से 1000 रुपया
रुपए का आशीर्वाद, स्वागत, वंदन, अभिनंदन। मुखिया जी कि लामा नाही हौवानी नाटे, मझिला जवान श्याम सुंदर रे बाटो। भाई और ये एगो पद बा भैया कि घुट्ठी पर ले धोती को अनकिया सुगा के ठोर। आदरणीय काराकाट विधायक राजेश्वर राय जी की तरफ से, पूर्व विधायक आपकी तरफ से आशीर्वाद, स्वागत, वंदन, अभिनंदन। और आदरणीय प्रभु भैया जी जी हाँ रहुए आदरणीय विधायक की आज इतना प्रसन्न बनी कि कमलवास कुंवर के जोड़ लगा के धरती से केहू नहीं खे गई, रहुए जोड़ लगा देनी आ चैता में आवे के दथे। तनी मनी बाबा के फरमाइश पे एगो पूर्वी के, तो महेंद्र बाबा के पूर्वी के भाव तो हम चाहते तनी मुन्ना बाबा हमारा मंच पर हुआ है।